संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। आशा करत हूँ आप मन मस्त हो अउ एकदम चंगा हो। अउ संगवारी हो, आज व्लॉग शुरुआत होत सुबह से ही, फिर दिन भर के फिर वही रूटीन रही। अउ देख सकता, हाँ, आज स्पेशल बनने वाला हवय, दिखाबो आप मन ला का बनने वाला है। अभी वो तरफ एकर तैयारी चलत है, लहसुन, प्याज व्याज, टमाटर वगैरह। अउ का बनाना है बता? आज बनाने वाला है सुबह सुबह संगवारी हो हमन शाही पनीर। आज चलो संगवारी हो, बने रहो अउ साथ में बनाबो नाश्ता में भी पोहा, सब्जी ल बना के रखबो। अउ ये तरफ हे पनीर, एला करूँ मैं कटिंग। तो संगवारी हो, एक तरफ बनत पोहा, सबसे पहले नाश्ता बनात हन पोहा, ओकर बाद बनाबो शाही पनीर। ये तरफ मस्त कट चुके हे पनीर ह, कट गए हे, बस बनाए के तैयारी हवय। तो पहले नाश्ता कर लेथन मस्त, ओकर बाद बनाबो आराम से। आराम से आज। अउ आराम से बनाबो आज। संडे डे। संगवारी हो, पोहा बन गए हवय, अउ ये बस खाए के तैयारी है अब। ये तरफ माँ खावत हवय। तो चलो संगवारी हो, अब बनाबो शाही पनीर। कैसे बनाहूँ ओला आप मन ला दिखाहूँ, आप मन से शेयर करहूँ। मैं बनाने वाला हूँ, ये नहीं, ये चुपचाप देखने वाली है बस आज। हाँ। नहीं, हेल्प कर, हाँ, सही बात है। हेल्प करही, हेल्प नहीं बोला। मैं लड़का मन अकेला बनाना मुश्किल है, नया नया तो ढंग से बनाए नहीं आवा है। जब तक लेडीज मन के ना हाथ नहीं बटाही ना, साथ में मदद नहीं करे, तब तक बन नहीं पावे। तो चलो, रेडी सैडी गो। संगवारी हो, ये तरफ तेल चढ़ चुके हे, ये तरफ पनीर कटे हे, एला पहली करहूँ मैं हल्का फ्राई, और पनीर फ्राई। ये तरफ पानी गरम, फ्राई करे के बाद संगवारी हो, एला गरम पानी में डाल देना है, ताकि एमा अच्छा, ये थोड़ा नरम, ऐसे नरम बने रहिथे एमा। संगवारी हो, ये तरफ प्याज, टमाटर, सब काजू वगैरह, काजू बादाम, नहीं, बादाम नहीं डला है, काजू डला है, मिर्ची वगैरह, कुछ मसाला डला है। एला डाल के मस्त एला थोड़ा देर के लिए उबालना है, हल्का भूंज के ओला पानी डाल के उबालना है। तो वो काम ला ये करत हवे। पनीर ला मैं हल्का से फ्राई कर चुके हूँ, ओकर बाद एला पीसना है। संगवारी हो, ये हो चुके हैं थोड़ा से बॉईल, हल्का से भूंज के ला पानी डाल के उबालना है, ओकर बाद एला भी पीसबो। लेकिन गरम गरम। बहुत का हो गया पता है कि नहीं? का? बहुत गंदा टाइम में होए काम, लाइन गोल हो गए है। हाँ। हाँ, लाइन के याद ही नहीं आता है। दादा। एकदम गंदा टाइम में लाइन गोल हो गए संगवारी हो, अभी वो पीसना रहिसे। अरे, अब कैसे करबो, इतना ज्यादा ठंडा होही तो। ठंडा के टेंशन नहीं है, लाइन के टेंशन है, लाइन आही। हाँ, लाइन कतकड़े में ही वाकई में। अरे यार। अरे यार, ओहो। मैं सुबह के भी पता है सोचे हूँ मैं, हाँ, अचानक से मोर दिमाग में बनावत रही, वो लाइट बंद हो जाता करके, मेरे सच्ची में हो भी गई। चलो ठीक संगवारी हो, लाइन के वेट करथन। संगवारी हो, लाइन नहीं आते, कैसे करबो समझ में नहीं आते। हमार शाही पनीर है, शाही, शाही, शाही पनीर बनही कि नहीं, तैसे लागत है मोला तो। कैसे करबो यार, तू कुछ सब्जी उब्जी कुछ नहीं बनाए, का खाना खाबो हमन? लाइन नहीं है तो चटनी भात। सील में पीसबे तो वो छानना रहिथे ना, छानत बने कि नहीं? हाँ यार। संगवारी हो, तो लाइन आ गए है। अब बीच लाइन ना, ये पीस डले। अब एला छानना हवे। ऐसे छान के निकालबो एला। ओकर बाद फिर तो संगवारी हो, फाइनली हमर मन के हो गए है शाही पनीर तैयार। खोल के दिखा। कहाँ है? देखो संगवारी हो, दिखात हूँ मैं। अरे रे रे। हाँ, वो तरफ बनत हवय चावल। ये देख सकते हो संगवारी हो, ये है बन के शाही पनीर। अब उतना अच्छा रेस्टोरेंट एक नहीं स्वाद है, थोड़ा बहुत डिफरेंट हवय, पर अच्छा लगा। पर अच्छा लगत हवय। संगवारी हो, ये दे हमर घर के पगली झितरी बही बस घूमत हवय। और ये देख, ये दे एक झन ला, ये दे, ये दे शेर हमर घर के। साले बहुत दिन बाद देख। एकर से मिलाए नहीं रहना हमन। हाँ, संगवारी हो, यहू हरे घर के एक झन, हमर घर के रखवारे है। ये एकदम लइका रहिस ना तब के हवय, लेकिन ये अभी बड़े बड़े हो गए ना, तो अपन मन मर्जी के मालिक हो गए। जब मन लगथे तब आथे, अउ ठंडा में तो इहेंच पड़े रहिथे, काबर ठंडा में भारी ठंडा के नाम से आग गर्मी अंदर खुसरे रहिथे। गर्मी। हाँ। अउ संगवारी हो, पानी चालू होवत हे, मौसम एकदम बन गे हवय। देख, घटा वटा देख सकथव संगवारी हो ऊपर। ए, पानी चालू भी हो गे। चलो जल्दी तोर हे मन ला कर, कपड़ा मन ला हटा, नहीं तो फिर गए भींग जी पूरा। बड़े बड़े बूंद वाले चालू होवत हे। तो संगवारी हो, हमन बनावत हन अभी चाय। आजकल महूँ चाय पिए के फिर चालू कर देंव। अभी दो दिन जिम नहीं जात हूँ। जिम नहीं जात हूँ तो मौसम भी थोड़ा अच्छा हो गया। मौसम भी अच्छा हो गया, थोड़ा ठंडा, थोड़ा सा चाय पिए के मन होथे अभी। अउ थोड़ा सा नया टाइप के चाय बना के देखत हन, स्पेशल वाले, वो का बोलते, मसाला वगैरह, इधर मसाला भी पीसे हन। मसाला चाय। मसाला चाय यूट्यूब में देखे हन, मसाला चाय, तो वैसे बनाए के कोशिश करत हन, अगर बन जी तो अच्छा, ट्राई करके देखे हम का एक बार। आज शाही पनीर भी वैसे हरे, यूट्यूब में देखे रहे हन, ओला भी ट्राई करेन, अच्छा लगिस आज के शाही पनीर ह। वो एकदम बुरा नहीं बने रहिसे ना, एकदम अच्छा भी नहीं होती, नॉर्मल, एकदम मस्त, अच्छा भी लगिसे। अउ चाय देखथन कैसे लगथे तेला। ठीक संगवारी हो, बने रहो तो व्लॉग में। तो संगवारी हो, गर्मा गर्म चाय हो गे, मसाला चाय रेडी। इधर गिरत का? नहीं, नहीं गिरत हे। मसाला चाय। देना चाहता। अब वो चाटा चूनी तुरंत में पानी डाल के ही करने फिर। हाँ। अरे, पी के देख, मस्त है थोड़ा। आप चाय पिए में? हाँ, अच्छा लगा। है ना? नॉर्मल चाय पीबे थोड़ा बोल लगती नहीं, अच्छा लगा। संगवारी हो, बहुत रात हो गे हे, अभी तक जगत हन हमन ह, 12 बज गे हे। या, 12 नहीं। 12 नहीं बजे का? मजाक करत हन संगवारी हो, नहीं बजे, अभी 9:30 बजे हवय। अभी बर्तन वर्तन साफ करिस, पानी नहीं भरे हन, अतना किचिर पिचिर होवत हे, का बताओं मैं ह। साला बड़ पूरा आतंक आ गे। इहाँ ना घर में कहीं न कहीं अभी चींटी के समस्या रहिसे, अब कीड़ा मन के आतंक चालू हो गया था। आए दिन टिंग टिंग कूदत हावय, बतर कीरी इतना सारा, बाप रे। साला पैर मन में चाटा मन चढ़त हावय। ले देख तो पानी भरे हों, ले देख बर्तन मांजत हावय। ये दिन में पूरा चालू हो जाथे कीड़ा मकोड़ा के। बरसात के दिन में ना ऐसी जगह में खेत मेन एरिया हमर तरफ थोड़ा सा ना घास फूस एहे वाला ज्यादा हवय, अगल बगल मन ह, बारी वारी बहुत ज्यादा है, तेकर नाम से ये तरफ कीड़ा मकोड़ा बहुत आथे संगवारी हो, एकदम दिमाग खराब हो गया आज तो पूरा। अब आज नहीं, 2-3 दिन हो गए अभी पूरा सब रूम मन के लाइट ला बंद कर देन, आज बाहरे में बैठे हन अभी थोड़ा देर तक कीड़ा मन निकले करके बाहर मन के लाइट चालू करके। ठीक है, तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक, मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।